सब्बो संगवारी मन ल जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के चैनल, अपन चैनल उमा छत्तीसगढ़ म। त आप मन देख सकथव, अभी हमन पहुँचे हन मुंगई माता के मंदिर, जहाँ पे एक ठो चमत्कार हे कि साक्षात यहाँ देवी के दर्शन करे बर भालू स्वयं यहाँ पहुँचथे। त आप मन देख सकत हव कि अभी मंदिर के जस्ट सामने सीढ़ी के पास में भालू आके बैठे हवय एक ठो। ऐसे तो तीन ठो आथे, लेकिन आज एक ही ठो आए हवय। अउ सब आदमी मन ला दर्शन देवत हे संगवारी हो, आप मन देख सकत हव। अउ यहाँ दर्शक मन के बहुत भीड़ हवय संगवारी हो, अउ अवइया जवइया मन ह रुक रुक के देखत हवय। ये हवय माता के मंदिर, बहुत प्रसिद्ध मंदिर हवय। अउ बस झलक से कुछ ही दूरी में हवय, रोड किनारे लगे हुए हवय साथी हो, आप मन देख सकत हव। त मैं जात हव अभी माता के दर्शन करे बर। त आपो मन ला दिखाए के कोशिश करत हव। ये हवय माता के दरबार, जिहाँ माता रानी विराजमान हवय। जय माँ मुंगई। ये हवय ओकर मुख्य मंदिर माता रानी के, के आप मन दर्शन कर सकत हव संगवारी हो। जय माता दी। एकर बाद हमन जावत हन संगवारी हो राम जानकी मंदिर। आपो मन देख सकथव, माता रानी के दर्शन कर लेथन। ये आए हवय भालू, जो सब श्रद्धालु मन ला दर्शन देवत हे संगवारी हो। आपो मन देख सकथव, ये इहाँ के बहुत बड़े चमत्कार हे कि यहाँ माता रानी के दर्शन करे बर रोज स्वयं भालू ह आथे अउ दर्शक मन ला भी दर्शन देथे। अभी देख सकत हव, पिलर में कैसे कुजली उजली करत हे। अभी इलायची दाना खिलाइस हे, जो प्रसाद दे रहिस हे पुजारी ह, ओला खाइस हे। ओकर बाद मस्त आराम से बैठे हवय। अउ मैं ह अभी थोड़ा माता राम जानकी माता मंदिर के दर्शन करके आवत हव संगवारी हो। आप मन ला दिखावत हव कि यहाँ के राम जानकी मंदिर कितना भव्य बने हवय और प्रभु श्री राम के कितना सुंदर मूर्ति विराजित हे संगवारी हो। त आपो मन देख सकथव, ये हवय मुंगई माता के पास में राम जानकी मंदिर। बोलो श्री राम भगवान की जय, मुंगई माता की जय। ये कोनो चमत्कार से कम नहीं हे संगवारी हो कि यहाँ जंगली जानवर ह रोज आके माता रानी के दर्शन करे बर आथे अउ यहाँ से प्रसाद खा के जाथे। अउ अवइया जवइया देखइया श्रद्धालु मन ल कोई नुकसान नहीं पहुँचावय संगवारी हो। ये चमत्कार देख सकत हो संगवारी हो, माता रानी के भुवन म मस्त कैसे मद मस्त मगन होके भालू ह मस्त अपन हंसी खुशी से खेलत हवय। अउ देख सकत हो मोर पीछू में हवय भालू, अभी यहाँ इलायची दाना खावत हे संगवारी हो। बोलो मुंगई माता की जय। त हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। इसने नया नया वीडियो हमन आप मन बर लात रहिबो, त बिल्कुल लाइक अउ सब्सक्राइब।